आलू अउ रखिया बरी के सब्जी। ये जेन लकड़ी हे संगवारी हो, 50 रुपया के मैं लाए रहेंव लकड़ी ला। बहुत कन हे रहिस हे, बहुत कन रहिस लकड़ी हे, 50 रुपया के लाए रहेंव। अब अतने कन भर बचे हे, लगभग 2 से 3 दिन भर अउ पुरही हे। सुबह शाम हमन ह आग ही जलाथन अउ थोड़ा बहुत हीटर जलाथन चाय वाय बनाए बर। त एहा 2 से 3 दिन पुरही, फिर खतम, फिर अउ लाना हे। देख, मुश्किल से आहे, गा हे, बलाए हन त। खा बने से, वीडियो बनात हे। ये जाम पेड़, ये बिल्डिंग, इहाँ सब झन रहिथे, इहाँ रहिथे आदमी मन, लड़का मन रहिथे। मोटर के बंद चालू करे के जगह, स्टार्टर। एला बनाना हे, उहला बनाना हे कोंटा म। एमे दतैया हवय काहे कि नहीं, हवय ही दे दतैया। हर बार एमेर घर बनाथे दतैया ह। जब जब टोरे हंव तब तब घर बनाए हे। घर ला टोरहूँ, एमे ला पोतहूँ ना, तब समझ आही। आज कभी भी चाब दी, कोई ठिकाना नहीं हे। त संगवारी हो, स्वागत हे मोर छोटे से न्यू व्लॉग म। अभी संगवारी हो, मॉर्निंग के टाइम हरे, अउ आज मैं हा एक दूसरा काम करे बर जात हव, त आप मन ला वो काम ला मैं दिखात हव, ठीक हे। त आप मन ह व्लॉग म बने रहव। अभी फिलहाल सब्जी बनत हे दे, अउ सब्जी बनत हे, अउ मैं हा काम करहूँ एकर काम। एला बनाना हे, एमन ला बनाना हे, टूटे फूटे हे तेला। अउ ये दे रेती, ये हा जोड़ाई के रेती हरे, प्लास्टर ही करना हे, बन जाही त बनाना हे, आज पूरा बनही, जैसे भी बनाना हे। अउ एला बनाना हे, अउ किचन रूम के एला बनाना हे, पूरा पाइप ला यहाँ से वहाँ तक पूरा बनाना हे। अउ शक्ति के रूम में एला बनाना हे पूरा, नहात वहात नहीं बने, एला बनाना हे पूरा अच्छा से। अच्छा, ये भी जोड़ाई करना हे। अउ ये ईंटा माढ़े हवय, खाना बन गे हवय। सब्जी नहीं रहिस हे घर में, सब्जी लाए हंव, ये दे आलू लाए हंव अउ हरा मिर्चा हे। बढ़िया दिखत हो, अच्छा दिखत। बनही त दुहुल बना दूहूँ। पानी आज भगत हे, एमे टेप मार दूहूँ, गंदा पानी आथे, सीमेंट हुल मिला दूहूँ। अउ एमे अच्छा से बनाना हे, गंदा लगत हे मेरा। अब आज घर में कहीं साग सब्जी नहीं रहिस हे, मैं सोचेंव कि आज आलू अउ बरी बना देथन करके, आलू बरी बनत हे हमर घर। अउ मैं मस्त आज अभी मैं मस्त से नहा वहा के रेडी हो चुके हंव, काम में जाहूँ ऐसे करके, लेकिन प्लान आज दूसरा हो गया। आज काम में नहीं जाता हूँ, आज दूसरा काम में जाता हूँ, तो दूसरा काम करना है, फिर बन जाही त आज घर जाना है, वहाँ से साइकिल लाना है। तो संगवारी हो, आज के व्लॉग बस इतना हरे। अब मैं काम में लगहूँ, खाना वाना खा के। तो उम्मीद करत हूँ कि वीडियो आप मन ला अच्छी लगी होही, तो एक लाइक करो, चैनल सब्सक्राइब करो। तो मिलता संगवारी हो और दूसरे व्लॉग में, तब तक के लिए bye, thanks for watching, bye.